ए चालनी रे लोबा चालनी रे, बापू रकाडो समाजेरी झाल। आजोनी लोबा, जय लोबा लालनी रे। ए चालनी रे लोबा लालनी रे। श्री संत रूपेंद्र महाराज पारज बंजारा आरती संग्रह। ए कॅसेटेरो गायक छ, गायक कवी शाहीर सुनील महाराज रियाळो मुंगसी, पोस्ट बांसी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। मार कोरस मांगीलाल चव्हाण, वसोत गोपीचंद भाऊ जाधव, विजय पवार, विजय बंडूसिंग पवार, रेवाळ मुंगसी, वंदूर सातोसात ढोलक सम्राट मधुकर पवार जिरुणा, वसुधा हमाइन ढोलकीन सहकार्य करत, वंदूर सातोसात हमारो सुनील चव्हाण रियाळो मुंगसी, ढोलकी सम्राट, ये सुद्धा हमेन सहकार्य करेच। तो हमारो कार्यक्रम माई उपस्थित रियाळो संत शिरोमणी जनार्दन महाराज पारज, ये सुद्धा हमार कार्यक्रम माई हजर छ। वंदूर सातोसात संजय उत्तम राठोड, मुंगसी ऑटो चालक मालक, ये सुद्धा हमार कार्यक्रम माई उपस्थित छ। वसोच बबलू सुदाम पवार रियाळो मुंगसी, ये भाऊ सुद्धा छ। आणि वंदूर सातोसात रामविलास राठोड पारज, ये सुद्धा हजर छ। आणि वसोज विष्णू जाधव जोडगव्हाण, ये सुद्धा हमार कार्यक्रम माई हजर छ। तो रेकॉर्डिंग करेवाळ अविनाश भाऊ राठोड, रेवाळो तुळशीनगर, हमारो जरूर सहकार्याची ई कॅसेट तयार वे माई छ। धन्यवाद, धन्यवाद। जय लोबालाल, जय लोबालाल। जगद्गुरु लोभीवंत महाराज की जय। संत शिरोमणी जनार्दन महाराज।